छोड़ी के ससुरा चली गइला जे विदेशवा बामल लौट के आइला ना तू लौट के आइला ना बामल लौट के आइला ना बामल लौट के आइला ना करेला भरोसा अखी करतन इंतजार हो छूटल न बाटे हबी से नूर के प्यार हो करत बानी तोहार बामल इंतजार हो भगवान छीन लेना बबुआ मंगिया के प्यार हो पता ही न लागे मनवा रात दिनवा बामल लौट के आइला ना तू लौट के आइला ना बामल लौट के आइला ना तू खादू की छिनार मार गइल बा भोसरी वाला कनिया मर गइल लेका मोला गाड़ी सवतिया रे तू विधवा बने भूम के हो ना पूरा गांव का तो सब जानते कि बबुआ मर गइल दोबारा नहीं हां पूरा गांव का हम ठिका ले बनी हम ठेकेदार नहीं का देख बार-बार जब गीतिया गा के याद कर लू हमर बचवा के करे जब फाटे लागेला हमर बचवा रही त कितना नीमन रहला सही बाते वो न चूड़ी के दुकान खोल होई हमरा नाम के हम जान चूड़ी के दुकान खोल त माई के खोजत नहीं तो भोसरो क्षेत्रो विदेश गल त छिनार पटा ले बाई सवारी होई जे विदेश जात रहे जहाजे में बम ब्लास्ट हो गइल बचवा हमर उड़ गइल मर गइल का गोली चोली चाहे बम कमला बोनी खाना कमाल चाहे गोली चोली चाहे बम पगला गई बड़ी औरी हमरा बुझात लगे कि मुए खबर सुन के औरी तू पगला निरंजना बोल बेकार भूसरी वाली शक्ति बाण लगल लक्ष्मण के रोवेले रघुराई अखिया खोला बबुआ अखिया खोला बबुआ तो कहब के छोटका भाई अखिया खोला बबुआ तो कहब के छोटका भाई अखिया खोला बबुआ चिरंजीवी रह बचियो ओहो भाग रुआ लोगन हमरा घरे पधारनी जा कितना ए बबुआ बबुआ तू रवि खोज खबर तू ना कैली खूब खोज खबर ले आनी हो लाल कतई तारा पता ना मिलल हो माई हम काहे ना मिलली भाई तो के काहे ना मिली रोड पे बेहोश पड़ा ए बाबा आपके कौन सी घर में लिख दी कि द्वारा लिख दी अपना बचवा काट दिए बाबा ओए ओ माई घर द्वार ना चाहिए समझ बाबा रवे दिन बा आज हम जिंदा बानी आज अपना घर है बानी बाबा तो कितना खोज खबर लगानी है कतई था पता नहीं तोरा भी आंख में तोर बाबू पागल हो गए कहां चल गए रे बाबू बाबूजी कहां चल गए ना भाई अमर मेरा रू उ कहां बिया ओहो पागल बन के दिन भर का याद कर ले फोटो लेके याद कर ले रे बाबू ए बच्चियों ए बाबा तू जान मांगो तो हम दे देबो बाबा भोसरी वाली हे कनिया ये बामल तू काय रोदल बामल तू आई नहीं बनी बामल तू कैसे जिंदा भाला तुझसे कितना प्यार करे दी बाबा जिंदा ओ मां चुप रह ये रो बुदिया ले रोदल बामल तू ए बच्चियों काय रोदल काहे रो तेरे चुप रह तो काहे तेरे बाप सब जिंदा है हमार राज से कैसे अपन घर में आए रहते रे कैसे खुद मार के अंदर से बहुत प्यार करने तुमसे कितना प्यार करेला तो के ना अंदाज बा
हम ही घर परिवार छोड़ के नहीं के जाए चाहत मैं देखो बच्चों तू तो जाना तला ना आश्रम के नियम का आई है भोसड़ी की नाच चुप रह चुप रह रानी ना तो हाथ टूट जी मेरा बाबा के कुछ मत बोला उनका देनबा के हम जिंदा बानी जमन को हम एकरा बदले में दे दे लेकिन हमारा बचवा के जैसे दोबारा मत लेके जाए मैं बाबा। सुनो पहले बात सुनो देखो हम तार बचवा के ना रोको लेकिन जान आश्रम के रूल दूसरा हूं कल बालू चिया चुप रह। रोज विदा बनावत रहे हमरा के रोज हम ना बनत रहे अपने से रानी हम माई का जानत रहे कि हम अबे जिंदा बानी कैसे जानत रहे दूसरा हम कैसे जानत रहे हे बाबा का ए चिया तो की नाच कइला दूसरा मामला के किडनैप नहीं कन कैले हां तू कहता ना तेज तरार बलू हूँ रानी तेज तबाह मई अरे हट गोइल भी इस सब पागल हो गइल बिया का तेज तबाह हो गई बानी हो कैसे हम तेज हो गई नहीं अरे बच्चे तू दूर रहा तार के दूर रहे से हम बोलिए बाबा जैसे हमके ठीक कह के हमरा घरे पहुंचा देनी हमर मेहरारुओ के ठीक कर दी एकर दिमागी हालत ठीक नहीं के करा दे बाबू तू चिंता मतलब घर जा इनके स्वागत बना के बाबा चुप। आ गई तुम्हारा यही के चक्कर में रहलू हमर लइका लौट ले हम कितना खुश बनी। ये बच्ची शब्द ना बोलल जाला चुप दे दू के बाद मेरा बाबा बाबू रोगा चल नहीं आई बैठाई अरे किसिया भी झाड़ लेनी पहलेनी साड़ी लाली लगा लेनी रूपवा सवार एगो होता मीठा पापा अभी मत गाओ रानी गोलक बेरे कहां रे अभी मत गाओ कहां गरा तू कहां गरा सवाल के जवाब चाहिए चुप पुक गाना गा जरूरी बा। चुप चुप हमर तो आदत हो गइल बा ई गावे के शक्ति बाण लगल लक्ष्मण ई है कोई बस शक्ति बार ई बताओ चोली के पीछे क्या है चोली के पीछे साया के नीचे क्या है साया के नीचे ए चोली में दिल है मेरा दिल में है बमला मेरा ओए बमला जवानी तेरे नाम की चोली के पीछे क्या है ए बच्ची तहार गाना सुन के नो मन करता है कुल कंठी माला उतार ए बाबा रउआ मत फेंकी का करिए चला हम के नाच तो देवाली गने गाना गाए अरे देहिया जवान तो बनौले धरी बाबा वही कुल कंठी माला राजा हो आ भाग्य से मिलेला ऐसा चिकन समान मोरे राजा हो देखो हम एक रंग के बानी चला ये खाली आश्रम पे तक तू कर दे निछक कर दे ठीक बाबा आबे चली नहीं तू दूसरा दिन बाबू हाय कपड़ा कम से कम निकाल के जोन एक ऐसा माल बरवा में पका ले लो नहीं का करबू रानी ओ जाना तेल ना साबुन तो हाँ जिंदगी में टेंशन आ गइल बा का भइल बा बमल का भइल बा हाय ने हवा के बमल का आ गइल बा ले जा घर और रानी देख लू आज से कल नाती के मुंह देखो भोसरो चुप रे। कल पहले हम ना निकल नतिया निकली घर में इतना जल्दी हराम जादी अबे आजे लइका आइल कल नाती के मुंह देख ले इहे कर लइका के दूर कर दे पापा कहां गइल बाबू के कुछ हम ना दे पैनी।